السلام علیکم، خبردار میں خوش آمدید. میں ہوں آپ کا ہوسٹ آفتاب اقبال. خواتین و حضرات، آج شو کا آغاز کرتے ہیں اپنے سیگمنٹ فلم، کتاب اور لوگ سے، اور آج کی فلم ایک بار پھر ٹائٹینک. ہم اس سے پہلے غالباً 2 دفعہ کر چکے ہیں. اس سیگمنٹ کی خوبصورتی یہ ہے، اور یہ بات میں ایز اے ویور، ایز اے کرٹک کر رہا ہوں، ناٹ ایز اے پروڈیوسر، کہ جیسے بعض لطیفے ایسے ہیں کہ ہر دفعہ سننے کے ساتھ اس سے زیادہ مزہ آتا ہے، پہلے سے بھی زیادہ. شعر آپ ایک دفعہ سن لیتے ہیں تو اس کی چاشنی آلموسٹ ختم ہو جاتی ہے، لیکن کیا وجہ ہے کہ شعر آپ کو بار بار وہ مزہ دیتا ہے؟ اس کی 2 وجوہات ہیں. ایک تو اس کا برمحل ہونا، اور دوسرا انداز. بالکل آپ کی پریزنٹیشن بہت میٹر کرتی ہے. اور یہ ینگسٹرز میرا مخاطب ہیں اس وقت، خاص طور پر اس چیز کو پلے باندھ لیں. ینگسٹرز فقرہ بولتے ہیں آہستہ آواز میں، زیر مونچھ مسکراتے ہیں، زیر لب بات کرتے ہیں، کوئی پلے نہیں پڑتا، اور اس چیز سے بے نیاز کہ دوسرا سمجھتا ہے کہ نہیں. یو ہیو ٹو بی اے ویری گڈ کمیونیکیٹر. اگر نہیں تو یہ آپ کا فالٹ ہے. دوسری بات ہے پھر کہ الفاظ کا چناؤ. کبھی اس کے اوپر ڈیٹیلڈ گفتگو کریں گے انشاءاللہ تعالی، جس کا موضوع یہی ہوگا. ایک سیگمنٹ پورا کریں گے. میں بھی اکثر کیا کریں کہ ایکسپریشن کیا ہوتا ہے، بالکل سر. لینگویج اور لٹریچر میں فرق کیا ہوتا ہے، کون سی بات تحریر کو اٹھا کے یہاں سے یہاں رکھ دیتی ہے. بات ایک ہی ہوتی ہے، الفاظ کا چناؤ، آہنگ، سٹائل، نغمگی، موسیقی. یہ نہیں ہوں گے تو یو کین نیور بی اے گڈ آریٹر، اینڈ اف یو آر ناٹ اے گڈ آریٹر یو کین نیور بی اے گڈ سیلز مین. اور بندہ چاہے یا نہ چاہے 95% زندگی میں اسے سیلز مین شپ کرنی پڑتی. اب آ جائیں ٹائٹینک کی طرف. میں بھی ایسا پہ بھائی جان. ہاں جی، کیا حال ہے؟ میں اتنی بڑی فلم بنا دیتی ہے. جی اچھا، جیمز کیمرن ہمارے ساتھ ہے، ہاں شکر ہے. جو اس فلم کے خالق، ریکارڈ بنانے والی فلم جس نے 14 آسکر نامینیشنز لی، 11 جیتے، اور کس کو ایکول کیا؟ بین ہر کو. ہی از اے گریٹ پریزنٹر. وہ جو سٹارٹ میں نے بات کی تھی نا، جیمز کیمرن سے خوبصورت پریزنٹیشن کسی کی نہیں ہے. آفتاب صاحب میں اتنی اندے وچ انٹرسٹ کی دمتا کو میں کیا دساواں. ذرا سلیس لہجے میں بتائیے نا کہ آپ نے بڑی دلچسپی لی اس تھیم میں. بالکل جی ویلے شپ دا ریک ملیا ہے نا 1985. میں کو چین ہی کہنا آوے پیا. بڑھاونی ہے یہی بڑھاونی. یہی وجہ ہے کہ آپ غالباً 12 مرتبہ انڈر واٹر گئے. آپ نے ڈیپ ڈائیونگ کی صرف اس کا ریک دیکھنے کے لیے. اور یہ کہتے ہیں کہ میں اپنی انسپریشن کے لیے گیا. جب میں نیچے کھڑا ہوتا تھا اس کو دیکھتا تھا. یہ وہ دور ہے جب یہ بات مستند ہو چکی تھی کہ واٹر بیسڈ فلمیں 80% فلاپ ہوتی. اور یہ اس دور کی مہنگی ترین فلم، $200 ملین اس پہ جھونک رہا تھا. اور کافی ایام غربت تھے اس کے. یہ کوئی بہت امیر کبیر نہیں تھا بیچارہ، بہت پیسہ تجربوں کی نظر کر چکا تھا. بہرحال $200 ملین کا پروجیکٹ یہ بیڑا موصوف نے اٹھایا، جرت کی، اس کا حق ادا کیا، اور اس نے $2.3 بلین کمائے. اور پرفیکشنسٹ تھا. اس فلم میں روز کی سکیچنگ ہوتی ہے. کیٹ ونسلٹ روز کا کیریکٹر جو اس نے کیا، ہیرو اس کا لینارڈو، اس کی سکیچنگ کر رہا ہے، تصویریں بنا رہا ہے. تو ہاتھ جو ہے جیمز کیمرن کا تھا، کیونکہ ہی واز اے ویری گڈ آرٹسٹ. اگر آپ پری ریکوزٹس پڑھیں نا ایک اچھے ڈائریکٹر میں کیا کیا خوبیاں ہونی چاہیے، میں تو حیران رہ گیا جن دنوں میں فلم پڑھ رہا تھا کہ اس کو سکیچ میں، ڈرائنگ میں مہارت ہونی چاہیے. تو اس کی سکیچنگ بھی بہت لاجواب تھی. جو لینارڈو کر رہا تھا نا، وہ ہاتھ اس کا نہیں تھا، ہاتھ اس کا تھا. یہی وجہ کہ اس کے اندر پرفیکشن نظر آئی. آپ یہ چھوٹی سی باریکی ہے جس کا خیال عام طور پہ پاکستانی ڈائریکٹرز نہیں رکھتے گئے وقتوں کے. موجودہ دور کا مجھے زیادہ پتہ نہیں ہے، لیکن گئے وقتوں کے نہیں رکھتے. اچھا جناب، ذرا کاسٹ سے متعارف کروائیے. اس سارے میوزیشین تو پہلے بیٹھے تو یہ کچھ کرتے بھی ہیں؟ کہیں انہاں کو پہلے اٹھاونا پوسے. کیا ستے پہن نا اٹھاونا جگانا پڑے گا. انہاں کو آرکسٹریٹ بھی میں کریں دم. نہیں، آپ کے بغیر بھی تو یہ کر سکتے ہیں. ہاں بھائی جان، میرے بغیر کچھ کرنی تھی نا. تو کول اے پین پہ اے پین میرے میں ہاں دے. چلو بھائی کم دا ٹائم تھی گیا. اٹھو اٹھو اٹھو. واہ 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 واہ.
بھائی جان تھینک یو سو مچ, بہت مہربانی. اب ان کے علاوہ تو پتہ ہے جیک ساڈا ہیرو ہے. جیک بہت عمدہ تھا, ویری گڈ. تھوڑا فیوریٹ کون ہے ساری فلم؟ میرا فیوریٹ اس ساری فلم میں کیٹ ونسلٹ. جیک کو بلاواں؟ نہیں, جیک اکیلے کو نہیں, جیک اور روز دونوں ہیں. اوکے, جیک روز نو ہی آسن ان کو سدا اسی سارا میوزیشین وہ جڑا بیٹھا ہے, یہ وائلنسٹ جو ہے. اے جو وائلنس. چلو بھائی کھول گیا ٹکٹا, پہلے آؤ پہلے پاؤ, چلو بھائی چلو. جیک ہاں Oh my God. Every night in my dreams, I see you, I feel you. That is how I know you. Go far across the distance and space. ਖਾਣਾ ਹੀ ਖਰਾਬ ਹੋਣਾ ਉਂਤਰਿਆ. ہمیں گانا تو سن لینے دیتے. ਇਹਨੂੰ ਉਂਤਰੇ ਨੂੰ ਕਾਲੀਆਂ ਮਾਰ ਗਈਆਂ, ਬਾਜ਼ ਹੀ ਨਹੀਂ ਆਉਂਦਾ. ਉਠਾ ਇਧਰ ਆ ਹੁਣ. اٹھ میرا برا. آگے بھائی جان ہن آگے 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 ہر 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 مگے ترابنی. نام بول گیا. مجھے پہلی شک تھا ادھر گل چھڑے اڑا رہی ہوگی تم اس کے ساتھ. مینوں کہیں جاندا گل چھڑے اڑا رہی ہو. کیا نہیں کیا میں نے تمہارے ساتھ؟ یہ غریب لوگ ادھار ٹکٹ لے کے بیٹھا تھا یہ ٹائٹینک میں. پتا ہے تمہیں تمہاری اوقات کیا ہے؟ تم اور تیری کی اوقات ہے؟ تم شروز کو لے کے کیا کیوں وہاں سے؟ شروز تیرا نکاح بھی رہا ہے. نابینا تو نہیں, تو شروز کیا ہوتا ہے؟ کیا نام ہے اس کا؟ روز. یہ کیوں ٹائٹینک میں گھسا؟ یہ کشتیوں میں گھومنے والے ٹائٹینک میں گھسا دیا آپ نے. تم سا دیا. یہ دماغ کو سڑے دماغ. چاچی آون, چاچی کپتان تے چاچی ڈوہیں آون. شاباش. یا نا کاٹا انجو کنجو منہ چاہ کے تو بغانے مردے لے پی پھرنی ہے. ਚਾਚੀ ਕੀ ਹੋ ਗਿਆ ਤੈਨੂੰ? ਜਾਣ ਕੀ ਦੇ ٹھیک کہہ رہی ہے وہ. ਬਹੁਤ ਅੱਛੇ ਹੋਣੇ ਤੁਸੀਂ ਮੇਰੇ ਨਾਲ ਸੀ, ਨਾਲ ਹੀ ਉਧਰ ਹੋ ਗਏ ਹੋ. نہیں, میں آخری وقت تک تمہارے ساتھ ہوں اگر تم اعلانیہ کرو. اعلانیہ ہی کہن ڈے. نہیں, تم چور ہو, تم ڈکیتی کر رہی ہو. تم اعلان کہو کہ مجھے یہ پسند نہیں ہے, میں نے اس کے ساتھ نہیں جانا, میں نے شادی نہیں کرنی. یہ کہا ہے اس نے ایک دفعہ بھی؟ نہیں. یہ ہے تمہارے کردار کی کمزوری. میں 37 سال سے جہاز چلا رہا ہوں, دیکھیں خطرے کی گھنٹی بجی ہوئی ہے, یہ سارے ڈیک پہ ابھی بھی موجود ہیں. نہیں تو آپ نے جہاز دے مارا آئس برگ میں, آپ کہاں کے کیپٹن ہیں؟ دیکھیں جناب میرا قد چھوٹا تھا, مجھے شیشے سے نظر ہی نہیں آیا. بکواس کرتا پہ میں نے چوک کے بگایا کہ او تیرا پیو سامنے کھلوتی ہو تو وجو ہے. نہیں جناب, جہاز دو ٹوٹے ہو گیا, اسا بھی چکیا پتہ ہی نہیں چلیا. یہ نالائق تھا, نالائق جاہل مطلق. آج کل ہوتا ہے کدھر؟ بس جناب گیٹ نمبر 4 کا جنگلہ پکڑ کے بیٹھے ہوئے ٹائم پاس کر رہے ہیں جی. ہاں, ساری عمر آپ نے گیٹ نمبر 4 کے سائے تلے. وہ اسلم کولسری کا شعر یاد آتا ہے جی. عمر کی دوپہر اسلم کاٹ دی اپنے زخمی ہاتھ کے سائے تلے. انہاں کو آخنا چاہیے کہ عمر کی دوپہر ہم نے کاٹ دی. ہاں, گیٹ نمبر 4 کے سائے تلے. مجھے کچھ نہیں جی, نقصان اس کا ہوا ہے. کیا نقصان ہوا ہے اس کا؟ دیکھیں جہاز اتنا بڑا, 37 سالوں میں اتنا بڑا جہاز میں نے نہیں دیکھا تھا. وہ یوں ٹوٹا ہے جیسے بسکٹ ہوتا ہے. یہی تو کمال تھا اس کا, اور یہ اس نے اسٹوڈیو میں ٹیبل کے اوپر توڑا تھا. ڈیجیٹل ایکٹرز جس طرح گرے, وہ ایک میجک تھا. لوگوں نے پہلی دفعہ دیکھا, چشدر رہ گئے کہ یہ کیا ہے. میری گال سن روز. اپنا امی جی میری تے گل سنو تسی. او تے کہنا بیڑا غرق ہو گئی, کھانا خراب. مکی کیوں مار رہی ہے؟ نہیں بچہ ایڈا سونا جاکت ہے, اس نال ویاہ کر کے اوتھے بھوکھی مر سے نا. ਮੈਨੂੰ ਜੈਕ ਨਾਲ ਪਿਆਰ ਹੋ ਗਿਆ ਚਾਚੀ, ਮੈਂ ਕੀ ਕਰਾਂ. 4 دن کا پیار ہوتا ہے. میں تمہیں زندگی بھر سرکشت رکھوں گا. کیا کیا رکھوں گا؟ یہ سرکشت کہنا چاہ رہے ہیں. کیا کیا؟ سرکشت. یہ ٹائٹینک کا مالک ہے. بادل یوں گرجتا ہے, ڈر کچھ ایسا لگتا ہے, چمک چمک کے گرج کے یہ بجلی ہم پہ گر جائے گی,
बादल यूं गरजता है। चाचा जी मेरी गल सुनो तुसी तुम बकवास बंद कर लो। तुम्हारी वजह से ही जहाज डूबा है मेरा। मैं की कीता चाचा मुझे नहीं पता, तुम दोनों नीचे पता नहीं क्या कर रहे थे। क्या? पर्वतों से आज मैं टकरा गया, तुमने दिया आवाज लो मैं आ गया। यार कितना बुरा लगता है, इसे अंदाजा भी नहीं है। ये टाइटैनिक भी पर्वतों से ही टकराया था। पर्वतों से नहीं। और वो अच्छा वो बर्फ का पहाड़ था जो आपने जब ये कहानी लिखी आपको ये नहीं पता था कि वो चलती चाल में पहाड़ ओ अन्नी ने कहानी उस लिखी, इस कदों लिखी? अम्मी तुसी मेरे नाल गल करो ना तू ते दफा हो जा। कैप्टन ते जहाज तो थल्ले डेग पे जी। जैक प्लीज हम हियर। एवें उजता करना वो जैक तेरा। जैक को बुला रहा है और ये आ रहा है आगे। मेरे पास आ जाओ। माइक पास आ जाओ। तुम चुप रहो। मैं हूं तुम्हारा अलग। मैं हूं तुम्हारा अलग। खाना खराब हो गया उतरिया। ये दुस्ताने आ रहे मेरे हिस्से में। दाल के ऊपर पेश कब दुस्ताने। जब हम जवां होंगे जाने कहाँ होंगे, लेकिन जहाँ होंगे वहाँ फरियाद करेंगे, तुम्हें याद करेंगे। ये शब्बीर कुमार ने गाया है मेरे लिए। ये शबीर कमार उस दौर का माइकल जैक्सन था। तुम कितने बुरे तरीके से तात्पुना करते हो। तुम आफ्ताब साहब, मैंने तो लोगों के मनोरंजन के लिए म्यूजिक का बंदोबस्त भी किया था। चंगा दिल बर प्यार की तोए मनो थाले विच रोल दे तोए। वाह वाह। वे साथी मेरी जिंदगी दा ये बाबा 2 बारी मरिया है, एक करी ठंड नाल दूजी बारी दमे नाल। क्या लोगे उसको छोड़ने का? चाची 150 दे मैं जाऊं। बादल यूं गरज हर कुछ ऐसा लगता है। इस फिल्म च इन्नी ठंड सी अल्लाह दी सब सारे खुसरे हो गए। तो तीनों हज़रात हम लेते हैं एक ब्रेक, हमारे साथ रहिए। वेलकम बैक। तो तीनों हज़रात हमारा सेगमेंट है फरंगे आसफिया। और आज पहला लफ्ज सूद। सूद है जेडे पैसे दिंदे। जी, कर्ज लेना, कर्जे के ऊपर देना, पैसा देना, ब्याज। ब्याज ब्याज उर्दू पंजाबी रौला है, ब्याज व्याज वो एक ही चीज है। इसके लिए लफ्ज है रिबा। रिबा, सूद, इंटरेस्ट। इंटरेस्ट। सूद का असल मतलब है स्याह, ब्लैक, स्याह रंग, अस्वद, हजरे अस्वद यानी स्याह पत्थर। और इंतहाई दिलचस्प बात, क्या? आप खड़क उठेंगे, मुसव्वदा वो कागज जिसे लिख लिख के काला किया हुआ। यस। एक होता है सादा कागज, ब्लैंक पेपर, वाइट पेपर जो बिल्कुल सादा है, उसे मुबैयजा कहते हैं, इसे मुसव्वदा कहते हैं। हजरे अस्वद और हजरे अबियज, कैसे करतास से अबियज है, वाइट पेपर, ब्लैक मनी, काला पैसा, काला धन। इसलिए सूद से मुतल्लिक जो चीज भी है वो काली है। वाह वाह। फारसी जबान में एक लफ्ज है सौदा। सर में सौदा भी नहीं, दिल में तमन्ना भी नहीं, लेकिन इस तरके मोहब्बत का भरोसा भी नहीं। सिर्फ अपने मजे ਲਈ ਕਰਦੇ ਨੇ, ਸਮਝਾ ਸਮਝ ਨਹੀਂ ਰਹੇ। ਵੇ ਸ਼ੇਰ ਉਧਰੋਂ ਸੁੱਟਿਆ, ਉਧਰੋਂ ਨੇ ਗੱਲ ਕੀਤੀ। ਅਜੇ ਉਹਨੇ ਕਰਨਾ ਸੀ, ਉਹਨੇ ਹੱਥ ਸਿੱਧਾ ਕੀਤਾ, ਤੁਸੀਂ ਬੋਲ ਪਏ ਹੋ ਜੀ ਬਾਤ। ਤੁਸੀਂ ਕੀ ਕਹਿਣ ਲੱਗੇ? सौदा जो तेरा हाल है तो नहीं वो, क्या जानिए तूने उसे किस आन में देखा। सौदा लेने गया था बाजार में मैं। आगे से दुकान बंद थी, बीवी ने कहा लख लानत तेरे कम्मा ते। ऐसा ही एक स्टूडेंट था, तहसीन फिराकी साहब पढ़ा रहे थे हमें, वो मिर्जा रफ़ी सौदा पढ़ रहे थे। वो बार बार कहे सर सौदा कौन सी सौदा। उन्होंने कहा खड़े हो जाए आप, तब हो जाइए यहाँ से आप। आपको 10 बार कहा है कि सौदा कहें, सौदा। सौदा और चीज है, सौदा और चीज। सौदा मीन्स पागल, पागलपना। वाकई तहसीन फिराकी साहब की झल्लाहट समझ में आती है। सौदा और सौदा, सौदा सुल्फ,
सौदा सलफ नहीं होता कि मैं सौदा सलफ लेने गया, सौदा सुल्फ लेने जाता। सौदागर सौदागर दिल ले ले दिल दे कर सौदागर दिल ले ले दिल दे कर कम से कम प्रोफेसर साहब का ही ख्याल रखें। प्रोफेसर साहब छल्ले बजा रहे सी है। अच्छा जी, सवाल है जी। सर सौदा का मतलब अगर पागलपन है तो जो बाजार से हम सौदा सलफ खरीदते हैं उसका क्या मतलब है? वो मैं अर्ज कर रहा हूं, वो सौदा है, सौदा। सौदा सुलफ है, सौदा सल्फ कहते हैं। सौदा सल्फ नहीं है, सलफ नहीं है, ये सुलफ है। और सौदा पागलपना, सौदा मालो असबाब। सुलफ अब क्या है? सुलफ और सौदा दोनों में फर्क क्या है? सौदा तो आप प्याज लेने जाएं, गंदम लेने जाएं, टमाटर लेने जाएं, गोश्त, ये सौदा है। बिल्कुल। सुलफ नेसेसरीली वो चीजें हैं जो आप मेहमान की खातिर के लिए लेने जाते हैं। आप किसी अरब अशराफ के घर, मुअज़्ज़ज़ के घर जाए ना खाना खाने, तो वो आपको खाना लग जाता है। अब खाना कितना बंदा खा सकता है? थोड़ा बहुत। अब इतना दस्तरखान पड़ा है, तो आप जब जाते हैं ना तो वो सारा खाना आपके साथ भिजवा देते हैं। वाह वाह वाह, यानी ये आपकी किस्मत का था। फिर लाए ही आपके लिए सुलभ। मैं तो जाने सुलभ पैक करा लिया सी। अब आइए, सुल्फा क्या है? सुल्फा वो चिलम है जो तंबाकू से भरी जाती है, और वो भी मोस्टली मेहमानों के लिए। मैं करता था अपने दादे का हुक्का, वो चिलम को पहले साफ करना है, खुरच के फिर रोड़ा रखना, फिर ऐसे ऐसे तम्बाकू रख के गुड़ रखना, ऊपर कोड़े रखने। रोड़ा नहीं रखते, क्या होता है? उसको चुगल कहते हैं। हाँ और तंबाकू के बाद ऊपर उसके हैट रखते हैं। हाँ जी, लोहे की टोपी होती है। उसको क्या कहते हैं? लोहे की टोपी को चिलम कहते हैं, चिलम। बुद्धू। सर इज बुद्ध, बुद्धिमान, बुद्धिमान, बुद्ध, बुद्धू, हैट। इन्हें पहले तंबाकू रखिया, फिर उते गुड़ रखिया, उत्ते ने चावल रखते ने, नाल छोटा जिहा कुत्ता पिया सी जो के उत्ते रखता इन्हें। वो तो टक्कन देता, वो भौंकी जावे अंदर। ਇਹਦਾ ਦਾਦਾ ਕਸ਼ ਲਾਵੇ ਵਿੱਚੋਂ ਆਵਾਜ਼ ਆਵੇ ਆਵਾਂ। सुल्फा क्या है? सुल्फे दी लाट कभी सुने? नी तू सुल्फे दी लाट वांगू बल दी उड़ती मलमल दी। तो ये है, जब आप कश लगाते हैं ना, एकदम वो रोशन हो जाता है। हाँ जी, पता चलता है कि कश लग रहा है। जो बड़ा कश लगाता है, यानी इसका या हुक्का ज्यादा करता है, लाट बलती हो तो फिर उससे अप्रिशिएट किया जाता है। उसमें से बाकायदा चिंगारी निकलती। हाँ, क्या कश लगाया। वो अपने फेफड़ों का दमखम दिखा रहा होता है, ये नहीं पता कि ये उसका बेड़ा गर्क कर रहा है। ये जिस कश की बात प्रोफेसर साहब कर रहे हैं, वो शदीद कश होता है, और नेसेसरीली उसके साथ खांसी आती है। जोर लग रहा है। सुल्फे को इसलिए भी खांसी के साथ रिलेट करते हैं कि जब आप हुक्के का पहला कश लगाते हैं, ये जरूर करते हैं, ये सिग्नेचर बन जाता है। और मौलवी सैयद अहमद देलवी ने लिखा है, ये जो सुल्फा है असल में इसका मंबा सुरफा है। सुरफा खांसी, चरस को भी सुल्फा कहते हैं। बड़ी दिलचस्प बात कह रखी है सैयद अहमद देलवी ने। सैयद अहमद देलवी लिखते हैं, हुक्के का पहला कश लो या चर्स का पहला कश लो, खांसी जरूर आती है। खांसी भी आती है, शर्म भी आनी चाहिए वैसे। बिल्कुल। लेकिन सर मैं नज़ीर अहमद को तो हमने पढ़ा ना जी। और ये वो उनका कौन सा नॉवेल है आप जो रेफरेंस दे रहे हैं? सैयद अहमद देलवी, ये सैयद अहमद देलवी फरंगे आसिया वाले। भाई बाबा बागी साहब, इंदा बंदा जेल चो खत लिख रहा होंदा तुसीं ठीक कहंदे सी। अच्छा, एक लफ्ज यहीं से, अब सुरफा से, सुरफा, सुराफा, सुरफी, एक लफ्ज है कहबा। कहबा, कहबा खाना। कहबा खाना। अब कहबा क्या है? कहवा खांसने वाली औरत। उस दौर में अरब कल्चर में ये जो स्ट्रीट वॉकर्स थी जी, ये चौराहे में, चौक में, नुक्कड़ पे खड़ी होकर ये एक मैसेज होता है। अब लेकिन हर खांसने वाली औरत कहबा नहीं होती, एक बेचारी खांसी वाली औरत होती है। ਇਹ ਤੇ ਮੈਂ ਸੋਚ ਰਿਹਾ ਮੇਰੀ ਦਾਦੀ ਸਾਰੀ ਰਾਤ ਖੰਗਦੀ ਸੀ, ਉਹ ਕਹਿਬਾ ਸੀ। खांसने वाली औरत और है खांसी वाली। तुम्हारी दादी खांसी वाली औरत, खांसी वाली। खांसने वाली औरत जो है ना, आर्टिफिशियल यानी जो वो एक तरह का अलार्म है, हॉर्न है,
मैसेज है अटेंशन लेने के लिए, जरूरी नहीं कि ये किसी बैड पर्पस के लिए ही हो। अच्छा जी, पेविलियन। वापस जा रहे हैं, आउट हो गए। बैक टू द पवेलियन। पेविलियन का मंबा क्या है, ये आपका टेस्ट है। 500 फॉर पेविलियन। सर परिंदे को कहते हैं पवेलियन। नहीं, अरे परिंदे को डॉलर कहते है हैं। यहाँ। नो, 500 रुपीज होते अगर होते भी तो, लेकिन मैं 200 देने को तैयार हूं। ये करीब करीब है ना? कैफी। देखा ना सर, तितली को कहते हैं। तितली वही ना सर। तितली इज नॉट अ परिंदा। बट सर वो मैंने यूं किया था। यूं किया था, उसी के 200 हैं। अगर तू थोड़ा सा ऐसे कर देता तो 500 हो जाता। आप दे देना यार 200 प्लीज। अच्छा, ले खुद लिया कि तुमने 1000 ले लिया था? नहीं जी नहीं, क्यों नहीं लिया तुम इतने? मैं मतलब फायरिंग कर दिया उन्होंने। अच्छा जी, पेविलियन कहते हैं तितली तितली को, और तितली को हिंदी जुबान में क्या कहते हैं? नहीं सर। पोपट। पोपट, यस पोपट जमा कानून, यस। ओ वो टोपक जबान का। साईं पोपट है। और वैसे भी वो एक्चुअली क्यूटनेस है। पेविलियन बेसिकली फ्रेंच वर्ड है, और ये उस खेमे के लिए इस्तेमाल होता था जिसमें प्लेयर्स बैठते थे जी। और 2 साइडों पे, एक ए टीम दूसरा बी टीम, और जब हवा जोर जोर से चलती थी तो दोनों खेमे यूं उड़ते थे तितली की तरह। तितली की तरह। उसे फिर पेविलियन का नाम दे दिया गया कि ये खेमा नहीं, ये टेंट नहीं है, इट्स अ पेविलियन। आज का शेर जी सर। जफर इकबाल साहब। यूं मोहब्बत से न दे मेरी मोहब्बत का जवाब। वाह, यूं मोहब्बत से न दे मेरी मोहब्बत का जवाब, ये सजा सख्त है थोड़ी सी रियायत है। वेलकम बैक। तो तीनों हज़रात, आपकी मुलाकात करवाते हैं सियासी जासूसों के साथ। पर्पल पैंट। अच्छा, तुम्हारी टांग जरा टांगे आगे करो, कितनी बेहुदा टांगे हैं। नक्शो निगार कितने बने हुए। ਭਾਜੀ ਨਿਸ਼ਾਨ ਐਵੇਂ ਨਹੀਂ ਪਏ पहले मैंने लित्र पहने फिर निशान पे। ਕਿਉਂਕਿ ਇਹ ਚੋਰ ਵੀ ਹੈਗਾ, ਇਹਨੂੰ ਮਨਾਇਆ ਪੁਲਿਸ ਵਾਲਿਆਂ ਨੇ ਬਹੁਤ। और तुम चोर भी हो। मैं तो कुछ भी नहीं, जो अब्बा जी सन। ਇਹਦੇ ਵਾਲਦ ਸਾਹਿਬ ਤੌਬਾ ਕੀ ਚੋਰ ਹੋਏ ਨੇ ਵੀ ਪਤਾ ਹੀ ਨਹੀਂ ਚੱਲਣ ਦਿੱਤਾ, ਤੇ ਹਰ ਚਲੇ ਗਏ। ਇਹਦੇ ਅੱਬਾ ਜੀ ਬਹੁਤ ਵੱਡੇ ਚੋਰ ਸਨ। तो फिर इसके हालात क्यों ठीक नहीं हुए? असमाना बहुत सन अब्बा जी। यानी कोई वड्डी चोरी कीती नहीं जिंदगी च। मैं कि अब्बा जी वड्डा हाथ मारो, किसी दे पट्ठे चुक लाए, बकरी चुक ली, एक दिन तो किसी दा कुत्ता चुक के ले आए। ਲੇਕਿਨ ਇਹਦੇ ਅੱਬੇ ਤਾਕਤ ਬਹੁਤ ਸੀ, ਇੱਕ ਦਿਨ ਖੋਤਾ ਵੀ ਚੁੱਕ ਲਿਆ। ਖੋਤਾ ਇੱਥੇ ਰੱਖਿਆ, ਰਾਤ ਨੂੰ ਆ ਰਿਹਾ। ਖੋਤਾ ਸੋਹਣਾ ਸਿਗਰਟ ਲਾ ਕੇ ਬੈਠਾ ਸੀ। अब्बा जी पींदे सन सिगरेट, एक का शाब लांदे सी, एक खोते नु लवा दिंदे सी। अच्छा जी, मुखबरी। ਭਾਜੀ ਪਹਿਲੀ ਮੁਖਬਰੀ जी। ਟੜਨ ਬਮ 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 ਬਟਟਮ। तुम कुछ नहीं करते सिवाय हिलने के? डांस नहीं कर रहा। ਨਾਲੇ ਮਿਊਜ਼ਿਕ ਨਾ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਦੇਣ ਲੱਗ ਪੈਂਦਾ, ਜਿੱਡਾ ਮੂੰਹ ਇਹਨੂੰ ਰੋਕਣ ਲਈ ਫੈਰ ਮਾਰਨਾ ਪੈਂਦਾ। ਹਰਲ ਭਾਜੀ ਪਹਿਲੀ ਮੁਖਬਰੀ। जी, अता कीजिए। ਵਜ਼ੀਰ ਆਜ਼ਮ ਦੇ ਕੋਲ ਬੈਠੇ ਸਨ ਉਹਦੇ ਵਜ਼ੀਰ ਤੇ ਮੁਸ਼ੀਰ। ਭਾਈਜਾਨ ਉੱਥੇ ਬੈਠੇ ਸਨ ਫਵਾਦ ਚੌਧਰੀ ਸਾਹਿਬ ਵਿੱਚ। ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਇਹ ਜਿਹੜੇ ਸਾਡੇ ਵਜ਼ੀਰ ਨੇ ਮਜ਼ਹਬੀ ਅਮੂਰ ਦੇ, ਇਹਨਾਂ ਕੋਲੋਂ ਮਜ਼ਹਬੀ ਕੂਤਾਂ ਕੰਟਰੋਲ ਹੀ ਨਹੀਂ ਹੋ ਰਹੀਆਂ। फिर ਮੌਲਾਨਾ ਥੋੜੇ ਜਿਹਾ ਮੁਸਕਰਾਏ। जी था ना। ਉਹਨਾਂ ਨੇ ਮੁਸਕਰਾਉਂਦਿਆਂ ਕਿਹਾ ਕਿ ਭਾਜੀ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਤੇ 4 ਟੀਵੀ ਐਂਕਰ ਨਹੀਂ ਸਾਂਭੇ ਜਾ ਰਹੇ, ਮੈਂ ਤੇ तमाम ਮਜ਼ਹਬੀ ਕੂਤਾਂ ਨੂੰ ਫਿਰ ਵੀ ਨਾਲ ਲੈ ਕੇ ਟੁਰ ਰਿਹਾ। फिर हल्का जैसे ने। अच्छा जी, बताएं फिर आगे। ਇੱਥੇ ਫਿਰ ਪ੍ਰਾਈਮ ਮਿਨਿਸਟਰ ਨੇ ਸਿਰ ਚੁੱਕਿਆ ਔਰ ਕੋਈ ਸੋਚਣ ਲੱਗ ਪਿਆ। फिर अजय सोच रहे हो। पता ना बड़ी देर लांदा हर काम में च। ਭਾਜੀ ਵਜ਼ੀਰ ਆਜ਼ਮ ਹਾਊਸ ਬੰਦ ਹੋਣ ਵਾਲਾ ਹੋ ਗਿਆ। ਉਹਨੇ ਕਿਹਾ ਭਾਈ ਛੇਤੀ ਸੋਚੋ, ਅਸੀਂ ਦਫ਼ਤਰ ਬੰਦ ਵੀ ਕਰਨਾ। ਫਿਰ ਉਹਨਾਂ ਨੇ ਲਬ ਕੁਸ਼ਾਈ ਕੀਤੀ ਹੈ। क्या कहा? ਬਸ ਫਿਰ ਉਹਨਾਂ ਇੱਕ ਵਜ਼ੀਰ ਨੂੰ ਇਸ਼ਾਰਾ ਦਿੱਤਾ ਹੈ ਕਿ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਤੇਰੇ ਪਸੰਦ ਦੀ ਵਜ਼ਾਰਤ ਦੇਣ ਲੱਗਾ। ਉਹਨੇ ਵੀ ਅੱਗੋਂ ਇਹੀ ਕਿਹਾ ਆਹਾ। अच्छा, किस वजीर को कहा और कौन सी वजारत?
سوچو ایک مخبری ہوگی ساری ڈن یار ڈن شن کوئی نہیں ہوا. کیوں نہیں ہوا نہیں دیکھیں اس میں بیوٹی یہی ہے کہ کس وزیر کی وزارت چینج ہو سکتی ہے اور اسے کون سی وزارت ملنے والی جو اس کی فیوریٹ ہو, جس کا وہ خواہش مند ہو. تو یار بتانا ہے کہ نہیں تم نے؟ آج نہیں بتانا. میری طرف سے فنش. قاضی فنش مک گئی یہ بس ہے. نہیں مخبری دے ہی نہیں رہے ہو تم. یار مخبری نہیں اور برف دیتی تھا. جب تک نہیں بتاؤ کہ میں آگے نہیں چلوں گا کہ وزیر کون تھا. اور فواد چودھری کی جان چھڑ یار گل بتا دے. فواد چودھری نہیں ہے. اس نے بتایا کہ فواد چودھری سے کہا گیا ہے کہ آپ کی فیوریٹ وزارت ہم آپ کو دے رہے ہیں. اس سے کیا ہوگا؟ سانپ بھی مر جائے گا اور لاٹھی بھی نہیں ٹوٹے گی. اس میں سینس ہے. اگر کوئی ایک وزیر ہوتا تو وہ فواد چودھری ہی ہو سکتا ہے. یہ نہیں کہ میڈیا میں ہی از ویری گڈ ایٹ میڈیا, ہی از ویری گڈ ان سو مینی ادر تھنگس. اور میڈیا فہم ہے. یہ الگ بات ہے کہ میڈیا کے ساتھ جو ان روڈز ہوتی ہیں, جو اندر خانے کنیکشنز ہوتے ہیں, وہ پرسنل ریلیشن سے آتے ہیں. پرسنل ریلیشنز میں ایگو کا عمل دخل نہیں ہوتا. اور یہ اگر آپ نے دیکھنا ہو, آپ قمر زمان کائرہ کو دیکھیں. آئیڈیل. پہلے یہ بتاؤ کہ وزارت کون سی ملنے والی ہے؟ نا تو دس دیتا ہے وزارت دا کی ہے. آپ ہی لبو. اچھا چلو یہ تو مان گئے کہ نا. نہیں جا یار پھر وہی گل. میں گیس کر سکتا ہوں کہ میری انفارمیشن ہے کہ فواد چودھری کو ایک وزارت بہت پسند ہے. دسی جاؤ سانو کی. نہیں یس نو تو کرو نا یار. یار نہیں دس دے بھائی. ڈیڈ لاک ہے تو بات آگے نہیں بڑھے گی. اور یار تو کہہ دے داخلہ, میں کہہ دیں گا ٹھیک ہے. کیا وزارت داخلہ. لیکن پھر سوال یہ پیدا ہوتا ہے کہ شیخ رشید کدھر جائیں گے؟ وزارت داخلہ تو ان کے پاس ہے. اور آپ کو یہ بھی یاد ہوگا کہ شیخ رشید بھی وزیر اطلاعات و نشریات رہ چکے ہیں. ہو سکتا ہے وزارتیں شفلنگ سواپ کرنی ہو. اچھا لوگوں کو کما دا سواب ملتا ہے. عمران خان صرف سواپ ملتا ہے. ہر تیسرے دن سواپ کر کے بیٹھا ہوں. باجی دوسری مخبری تو تررا تو تررا تو پام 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 دل بے قرار بننا نہیں یار آجا تو میرے کول. لاؤ جی پاجی اگلی مخبری. پاجی ایک بڑی اہم شخصیت, ایک منٹ ہے جو, بلکہ بڑی ہی اہم شخصیت. کہاں سے آئی؟ اسلام آباد آئی نے 5-6 دن پہلے لاہور. اچھا پھر اس دے نال ملاقات کی تھی یہ ساؤتھ پنجاب دی ایک اہم شخصیت نے. اور کافی ڈیٹیل نال گل ہوئی. بہت اہم شخصیت کون؟ یہ تو دسنی نہیں. چلو یہ بتا دو کہ کس سے ملاقات ہے. ہے گل ہوئی نا, یہ بات نہیں پتا. یار بہت خبیث ہے ویسے. یہ دونوں سر سینٹر والا نہیں. انہوں کو پوچھ لو. پوچھو دے کول دس دے. کچھ نہیں تینوں آتے. دس دے تو. آپ بتاؤ بھائی. مینوں پتا ہوئے تے دسا نا. تو یہ ہر وقت آپ کے ساتھ نہیں ہوتا. یہ اس لیے کھنگن گیا سی. بری دینی ہے کہ نہیں؟ نہیں یار دیکھو تو سوال ہی پیدا نہیں. بھائی مذاق بھی نہیں کری. ہوں دیکھ لو بھائی. پھر جاؤ پھر تانوں ایڈی مزیدار گل سنانی سی نا ڈی جی خان دی. نہیں سناؤ نا صحیح. ڈی جی خان کی کیا بات ہے؟ نہیں رہن دو. بتاؤ نا ڈی جی خان. یار بتاؤ بھی. اچھا یار وہ شخصیت کون ہے یہ بتا دو پہلے. ادھر بتاؤ نا ساؤتھ پنجاب. اس کا ڈی جی خان سے کوئی تعلق ہے؟ نہیں بھائی یہ ہور مخبری یہ ہور پھر اس کو پہلے کنکلوڈ کرو نا کہ یہ اہم شخصیت آئی. چلو مان لیا انتہائی اہم شخصیت پرائم منسٹر ہوں گے. کیا بےہودگی ہے. اہم شخصیت. اہم شخصیت آئی. چلو میں نہیں پوچھتا. اچھا وہ شخصیت بتا دو جو ڈی جی خان سے آئی اور ملی. او یار لودرا تو آئی تھی. کھانا خراب ہوئے لانتیا. ایک سیکنڈ کیا کہا؟ انہیں کیسے دودھ لایا سی. ہاں میں لودرا کے. لودرا نہیں دودھ. اچھا جی لودرا سے شخصیت ایک سے زائد کسی بندے نے ملاقات کی. یار پہنچو تسی ہوں آپ. یار چھوڑ دو. ڈی جی خان چلے نا. ڈی جی خان میں کیا تھا؟ 8000 ہو گیا. چلے 8000 ہو گیا یار. سر 8000 کیوں ہو گیا؟ کام کا دے رہے ہیں. مخبری نہیں دیتی دوسری. نہیں لودرا از ویری امپورٹنٹ. جی ویری امپورٹنٹ. یہ سینسٹیوٹی ہے اس کی. لیکن سر اس میں پرابلم کیا ہے؟ پرابلم یہ کہ ایسے ہی سسپینس ختم ہو جائے گا. 4 دن رکے ہیں. اب دیکھیں دیکھیں پہلے لائن کون سی کروٹ بیٹھ رہا ہے. وہ کیمل بیٹھتا ہے اور محاورہ اونٹ ہے. وہ اتنے پانڈ آیا ہمارے دانشور بن کے فلاب نہ ہو جی. اچھا جی ڈی جی خان. پاجی ڈی جی خان ایک افسر دا
ਦਫ਼ਤਰ ਇੱਕ ਅਫਸਰ ਦਾ ਦਫ਼ਤਰ ਇੱਕ ਅਫਸਰ ਦਾ ਦਫ਼ਤਰ ਸਵੇਰੇ 7 ਵਜੇ ਉੱਠਦਾ ਏ ਸਿੱਧਾ ਉੱਥੇ ਜਾਂਦਾ क्योंकि ਇੱਕ ਅਫਸਰ ਦਾ ਦਫ਼ਤਰ ਇੱਕ ਅਫਸਰ ਦਾ आप बताते क्यों नहीं अफसर दा दफ्तर में क्या था? भाईजान वहां पर एक बंदा कहता कि मैंने विजिट किया है अच्छा, उसने बताया कि वहां पे आ रहे थे साइलिन और सभी के सब बुजदार के इलाके में से थे ये का ये इतनी नस्तालीक उर्दू कैसे बोले? उसने ये बताया कि वो किसी का काम कर रहा था किसी का नहीं कर रहा था किसी का कर रहा था किसी का नहीं कर रहा था किसी का कर रहा था किसी का नहीं कर रहा था ये कहाँ की बात कहाँ की हो रही है? ये वही अफसर है जिसका अफसर दा दफ्तर एक अफसर दा दफ्तर वो बचिया थल्ले उत्तर क्योंकि एक अफसर का दफ्तर ओए छोटी टेंट वाले हाँ एक अफसर दा दफ्तर ये देखे ना, इतना बैड़ा लगे वो दफ्तर का अफसर क्या था वो? उसमें क्या होता? किसी के काम कर रहा था किसी के नहीं कर रहा रहा था किसी का नहीं कर रहा था। अच्छा फिर भैया वहां पे जो तीसरा बंदा बैठा था ना उसने बोला कि हमारा ध्यान एक पकड़ वाले बंदे के ऊपर पड़ा जिसके पाग थी सर पे जिसके सर पे पाग थी पाग ही गए। कौन था पाग वाला? ਇਹਦਾ ਜਵਾਬ ਉਹ ਦੇਣ ਲੱਗਾ ਸੀ ਮੇਰਾ ਸਾਲਾ ਉਹਨੂੰ ਬੋਲਣ ਤਾਂ ਦੇ। ਉਹ ਹਸਣ ਵਾਲੀ ਜਿਹੜੀ ਗੱਲ ਸਾਲਾ ਇਨਸਾਨ ਹੀ ਹੁੰਦਾ अच्छा फिर ਭਾਜੀ ਉਹਨੇ ਫਿਰ ਅਖੀਰ ਤੇ ਪੰਜਾਬੀ ਚ ਆ ਗਿਆ ਜਿਹੜਾ ਪੱਗੜ ਵਾਲਾ ਬੰਦਾ ਹੈ ਇਹ ਹੈ ਕੌਣ ਉਹਨੇ ਕਿਹਾ ਭਾਈ ਇਹ ਬੁਜ਼ਦਾਰ ਦਾ ਚੌਕੀਦਾਰ ਹੀ यानी ਉਹਦਾ ਖਾਸੁਲ ਖਾਸ फिर वहां बैठा क्या कर रहा था? ਉਹਨੇ ਕਿਹਾ ਇੱਕੋ ਹੀ ਕੰਮ ਕਰ ਰਿਹਾ ਉਹ ਕਹਿੰਦਾ ਜਿਹੜਾ ਵੀ ਬੰਦਾ ਫਾਈਲ ਲੈ ਕੇ ਆਉਂਦਾ ਨਾ ਪਹਿਲੇ ਮੈਂ ਉਹਦੀ ਫਾਈਲ ਵੇਖਣਾ ਫਿਰ ਮੈਂ ਇੱਕਦਮ ਇਹਦੇ ਵੱਲ ਵੇਖਣਾ अच्छा, पकड़ वाले की तरफ। ਹਾਂ ਪਗੜ ਵਾਲੇ ਉਹ ਅੱਗੋਂ ਕਰਦਾ ਹੈ, यानी काम कर दो। ਨਹੀਂ ਨਹੀਂ ਇਸ਼ਾਰਾ ਕਰਦਾ ਹੈ। हाँ, यानी इस पे काम हो जाए ਹਾਂਜੀ ਤੇ और अगर ना हो ਇਹ ਕਹਿੰਦਾ यानी ये कोड वर्ड है। ਇਹ ਨਥੀ ਹੈ ਪੱਗੜ ਵਾਲਾ ਬੰਦਾ ਉਹ ਕੋਈ ਐਸਾ ਕਾਰੀਗਰ ਦਾ ਬੱਚਾ ਹੈ ਉਹ ਖਾਮੋਸ਼ੀ 'ਚ ਕੰਮ ਪਾਈ ਜਾ ਰਿਹਾ अच्छा, ये दफ्तर किसका था यार? ये तो बता दो। ਅਫਸਰ ਦਾ ਦਫ਼ਤਰ ਇੱਕ ਅਫਸਰ ਦਾ ਦਫ਼ਤਰ अब यार कौन सा अफसर, ये तो बता दो। और यार सारे तो बड़ा अफसर नहीं होता जिले का ਸਾਰਿਆਂ ਤੋਂ ਵੱਡਾ ਅਫਸਰ ਜ਼ਿਲ੍ਹੇ ਤੇ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਹੁੰਦੇ ਨੈਬ ਤਹਿਸੀਲਦਾਰ नैब तहसीलदार यार डिप्टी कमिश्नर होता है। ਮੈਂ ਸਮਝ ਗਿਆ ਲਾਮਤੀਆ ਥੱਲੇ ਆ ਜਾ ਥੱਲੇ ओ यार ना करो यार, डीसी भी हो सकता है, कमिश्नर भी हो सकता है। जिले का सबसे बड़ा तो डीसी होता है। हाँ जी डिवीजन का कमिश्नर होता है। कमिश्नर आमतौर पे पब्लिक को अटेंड नहीं करता। जी क्या कहने रुखसान जी हाँ जी माशाल्लाह पिंडीवाल ठीक है सब अशने ने उथे हाँ अशने ना असा भी हर वीकेंड पर गशने आ ਇਹਨਾਂ ਨਾਲ ਬੰਦਾ ਰਿਸ਼ਤੇਦਾਰੀ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦਾ ਕੋਈ ਅਸ਼ਨਾ ਹੈ ਕੋਈ ਗਸ਼ਨਾ ਹੈ ते भाई ते गल्लां करने उधर मरी वाले पासे अच्छो इतना सोहना मौसम होया ਪਰਸੋਂ ਮਾਰੀ ਸੀ ਅਸੀਂ अच्छा, ਹਾਂਜੀ ਉੱਥੇ ਸਾਨੂੰ ਇੱਕ ਸ਼ੋਅ ਮਿਲਿਆ ਸੀ ਕਮਰਾ ਉਹਨਾਂ ਨੇ ਸਾਨੂੰ ਲੈ ਕੇ ਦਿੱਤਾ ਭਾਜੀ ਬਿਲਕੁਲ ਟੌਪ ਦੇ ਉੱਤੇ ਬਹੁਤ ਆਖਰੀ ਸਭ ਆਖਰੀ ਇਹਦੇ ਫਲੋਰ ਸਮਾਨ ਨਹੀਂ ਰੱਖਿਆ ਹੁੰਦਾ ਉਹਨਾਂ ਨੇ ਸਟੋਰ ਰੂਮ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਸਾਰੀ ਸ਼ੈ ਪਈ ਹੁੰਦੀ ਸੀ, ਸਾਬਣ ਤੌਲੀਏ ਖੁੱਲੇ ਹੀ ਪਏ ਹੁੰਦੇ ਉੱਥੇ बड़ा एंजॉय किया है ਸਾਰੀ ਰਾਤ ਉਹਨੂੰ ਸਾਫ਼ ਕੀਤਾ ਉਸ ਕਮਰੇ ਨੂੰ ਦਿਨ ਚੜੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਸਾਨੂੰ ਚੈੱਕ ਆਊਟ ਕਰਤਾ क्यों? ਉਹਨਾਂ ਦੇ ਸਾਬਣ ਮਿਸਿੰਗ ਸੀ साबुन चोरी हो गए? ਇਹ ਖਾ ਗਿਆ ਸਾਰੀ ਰਾਤ ਸੁੱਤਾ ਪਿਆ ਸਾਲਾ ਬੁਲਬੁਲੇ ਕੱਢਦਾ ਰਿਹਾ तो दिनों रात आज के शो का वक्त खत्म हुआ। आपसे मुलाकात होगी इंशाल्लाह कल। इजाजत दीजिए, अल्लाह हाफ़िज़।